सिगरेट न तो छॾे सघीं कभी। मूंखे तुंहिंजी इहा सिगरेट पीअण वारी आदत सफ़ा न वणंदी आहे। बस एतिरी ॻाल्हि। ॿियो हुकम कर, छा छा छॾिणो आहे? मूंखे अंदाज़ो आहे त सिगरेट छॾणु तुंहिंजे लाइ आसान न आहे, ऐं ख़ासि तौर आर्ट जे शोबे जा माण्हू इन्हनि शयुनि जा आदी हूंदा आहिनि। पर मूंखे ख़बर आहे तूं मुंहिंजे लाइ कुझु बि करे सघीं। मूंखां सिगरेट छॾाए पाण वरी मूंखे छॾे ॾिनई। तुंहिंजो ॾोह न आहे, छो त ॼाणां थो तुंहिंजो न कंहिं कमकार जो आहियां। चार शेरनि जी सुञाणप छा ॾेई सघंदी? तोखे मुंहिंजे नाले में मिलंदो त सिर्फ ॾुख मिलंदो। भला के सुकल वण मां बि को छांव जो सुख मिलंदई। असांजे विच में शरई ऐं कानूनी रिश्तो आहे इकबाल। पोइ तोखे डप छा जो आहे जो ईअं चोरी घुमण लाइ निकिरी अचण जो चवंदो आहीं? तूं मूंखे घुमाइणी आहे, शॉपिंग कराइण लाइ वठी हली त आंटी रोशन आरा छो एतराज़ कंदी? हरू भरू अॼु मूंखां कूड़ ॻाल्हाए आंटी का दड़का खराई न त पोइ छा तो अमीअ खे डप में सभु कुझु ॿुधाए छॾियो त मूं आंटी खे चयो त अम्मी जंडी थी वञो, पर मूं आंटी जे चेहरे जे तासुरातनि मां इहो नोट कयो त आंटी खे मुंहिंजी ॻाल्हि ते यकीन न आयो। अम्मी पुराणनि ख़्यालनि जी आहे, उनखे इहा ॻाल्हि सुठी न लॻंदी त मां तोखे होटलनि ते मानी खारायां, शॉपिंग करायां। इहो उन्हनि खे सुठो न लॻंदो। इहो सभु कुझु तुंहिंजे फ़ाइदे जे लाइ रस्तो कढियो। इकबाल, मूंखे घणी लालच जी आदत कोन्हे। असीं जेको बि टाइम घर में स्पेंड कयूं था इहो मुंहिंजे लाइ गनीमत आहे। ईअं न थिए जो इन ॻाल्हि जी ख़बर पवण जे करे सुभाणे आंटी रोशन आरा असांखे बुरो भलो चवे। तो पंहिंजी ज़बान बंदि रखंदी त अमीअ खे छो ख़बर पवंदी? पर मां सम्झां थी त घर वारनि खां इहे चोरी आशिक माशूकनि वांगुरु मिलणु सही न आहे। मां गिल्टी फील थी करियां। तूं को ग़लति कमु न थी करी जो गिल्टी फील थी करी। पाण ॿई ज़ाल मुड़ुस आहियूं, जिथे चाहियूं मिली सघूं था। ऐं ॿियो त छा ॻाल्हि पूरी कर न इकबाल। तोसां इहे मिलण जे पोयां मुंहिंजो ख़ासि मक़सदु आहे। हुनखे जेकरे अदा इकबाल सां मिलणो ई हुयो त इहो सस्पेंस पैदा करण जी कहिड़ी ज़रूरत हुई? मूंखे बि इहा ई ॻाल्हि त सम्झ में नथी अचे त घर में मिलण ते हुननि ते कहिड़ी बंदिश आहे जो ॿाहिरि मिलण जा बहाना था ठाहिनि। मूं अॼु आयो हुननि जे पोयों रक्शे में धिका खाधा, खोटरियो पहाड़ निकितो कुओ। मां त तोखे अॻु में ई चयो त तोखे ग़लतफ़हमी थी आहे, पर तो त सबूत पेश करण जूं मूंसां वॾियूं वॾियूं हामियूं हुयूं। अम्मी, मां जेको कमु हथ में खयो आहे उहो मां तव्हांखे पूरो करे ॾेखारियो। भाभी कूंज चलाक थियण जी केतिरी बि कोशिश करे
पोइ बि उमिरि ऐं तजुर्बे में हुन खां वधीक आहे। ॾिसजो अम्मी, मां कीअं थी आंगुरनि में न चाहियां। तोखे इन गुरूर ते अॼु ताईं बर्बाद कयो आहे फरवा। तूं पाण खे अकुलमंद एॾो सम्झी ठोकरूं खाईंदी आई आहीं। जेकॾहिं तो में अकुल हुजे हा न त इहो तलाक जो दाग खणी मुंहिंजे घर में न अची वेहे हा। वॾे अफ़सोस जी ॻाल्हि आहे अम्मी, तव्हां बि दुनिया वारनि वांगुरु इहे ताना ॾियणु शुरू कया आहिनि। फरवा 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 ॻाल्हि त ॿुधी मुंहिंजी। तो मूंखे ॿुधायो न इक़बाल, तो मूंखे हिते वठी अचण जे पोयां कंहिं मक़सद जी ॻाल्हि कई अथई? मुझे तो मूंखे इहो ॿुधा त पाण पहिरियों चक्कर कॾहिं ऐं किथे मिलिया हुआसीं? थोरो वेले तो जोर थोरो सोच त मैं भी याद अची। गॾु कंहिंसां बि हुजे मूंखे ख़बर आहे, दिलि मूं सां ई धड़कंदी हूंदी। मूं वांगुरु प्यार तोसां केरु थो करे। हिकु पागल दीवानो चरियो मां ई आहे, जेको हर तमन्ना उन्यारीअ में उथलाए न ॾियो, जेको समुंड खे बुक में भरे सहराउनि जी उञ जाचे। हिकिड़ो मां ई त आहियां, बादलनि जे कद सां नाज़ तुंहिंजे जूं बुलंदियूं मापण वारो। हिकिड़ो मां ई त आहियां, पखियुनि जे कबीले मां, जंहिंजी वण वण सां अजीब शनासाई। हिकिड़ो मां ई त आहियां, जंहिंजी उदास दिल रोज़ रातनि जी सरगोशियुनि में चवे त मिलंदीअ ॿीहर। गॾु कंहिंसां बि हुजे हर लम्हे दिलि मूं सां ई धड़कंदी हूंदी। तुंहिंजी शाइरी में मायूसी ऐं उम्मीद ॿई गॾु आहिनि कबीर। तो ईअं छो लिखियो आहे त गॾु कंहिंसां बि हुजे दिलि मूं सां ई धड़कंदी हूंदी? इन जो मतिलबु आहे त तोखे मूं ते भरोसो न आहे? इहो तूं कीअं थी चई सघी त मूंखे तो ते भरोसो न? गॾु कंहिंसां बि हुजे, इन सिट जो इहो ई मतिलबु आहे त तोखे मूं ते भरोसो न आहे। ईंदड़ वक़्त में असीं गॾु हूंदासीं। चार, मूं तोखे केतिरा भेरा सम्झायो आहे त शाइरी खे ईअं तूं सीरियस न वठंदी कर, छो त पढ़ंदड़नि जी दिलचस्पी ख़ातिर किथे अहिड़ो फ्लेवर विझणो पवंदो आहे। दुनिया खे ॾुख ऐं विछोड़ जी शाइरी वधीक अट्रैक्ट कंदी आहे। कुझु बि हुजे, तूं विछोड़े जूं ॻाल्हियूं न लिखंदो कर, उन सां रिश्ते में निभाव पवंदो आहे। यार ये कहिड़ी बदमाशी है? हीअं ओचितो कंहिंखे छिरक भराइबो आहे छा? आई एम सॉरी यार, तव्हांजे विच में अलाए कहिड़ियूं ॻाल्हियूं पियल आहिनि, हिन लाइ माज़रत। न न अहिड़ी का बि ॻाल्हि ॿुध, ही मुंहिंजो दोस्त आहे इक़बाल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। तुंहिंजे दिल में उन याद खे ताज़ो करे इहो सम्झाइण थी चाहे, वक़्तु वॾी ज़ालिम शइ आहे। इहो ई वक़्तु कंहिंखे कंहिंसां जुदा थो करे त वरी कंहिंखे कंहिंसां मिलाए। यादि कर त तो ऐं कबीर हिन साॻी बेंच ते वेही गॾु जीअण ऐं मरण जा वाइदा कया। ऐं अॼु तूं
जी कैसा कर तैं दौर में कबीर मुखी चयो ख़ाती छोकरी मुझे चूंझ में थी उनजी नजर में दुनिया जी सब खां खूबसूरत छोकरी अज हुनजे बदिरां मूंसां गॾु थी या कबीर जी जिंदगी जी वड़ी में वड़ी हाल है गॾु कंहिंसां बि हुजी मूंखे ख़बर आहे दिलि मूं साण ई धड़कंदी हूंदी मूं वांगर प्यार तोसां ॿियो केरु थो करे हिकिड़ो पागल चरियो दीवानो मां ई आहियां तुझे ध्यान किथे छा भाई बकवास पियो कयां मूंखे सभ खां वधीक कावड़ नज़र अंदाज करण ते लॻंदी आहे जंहिं वक़्तु मां ॻाल्हाईंदो हुजे उन वक़्तु सॼो ध्यानु मुकमल तौर ते मुंहिंजी तरफ़ इहा ॻाल्हि यादि रखिजे ही तूं मूंसां कहिड़े तरीक़े सां पियो ॻाल्हाईं इक़बाल छा मां तुंहिंजी ज़रख़रीद ग़ुलाम आहियां छा मां तुंहिंजो मुड़ुसु आहियां इहो कॾहिं बि न विसारिजे मुड़ुस खे छा इहो हक़ आहे त जहिड़े लहजे में वणेसि उन में ॻाल्हाए ऐं ज़ाल गुदगाम जानवर बणिजी ख़ामोश रहे इहा सोच तोखे बदिलाइणी पवंदी इक़बाल छो जो वक़्तु बदिलजी चुको आहे ज़मानो तब्दील थी चुको आहे हाणे अॻु वांगुरु औरत हीणी ऐं कमज़ोर न रही आहे हाणे औरत पंहिंजे पेरनि मां मजबूरी जा ॾांव तोड़े छॾिया आहिनि समाज जो मतलब है मर्द जी ख्वाहिशन मुताबिक जुड़ियल रवायतूं रीतूं रस्मूं कायदा कानून जिनखे मां नथी मञा इन जो मतलब आहे त समाज जी सदियुनि खां हलंदड़ रवायतुनि खां बग़ावत मां कंहिं बि रिश्ते जे करे पंहिंजी ज़ात खे कुर्बान नथी करे सघां मूं लाइ मुंहिंजी शख़्सी आज़ादी ॿिए कंहिं शइ खां वधीक अहम आहे दिमाग़ ख़राब आहे तुंहिंजो ऐं मूंखे लॻे थो त कबीर जे जुदाई जे दुख तोखे नफ़सियाती मरीज़ बनाए छॾियो मां नफ़सियाती मरीज़ आहियां या तूं तोमें सच ॿुधण जी हिम्मत न आहे तूं उन्हनि मर्दनि मां आई जंहिंजी नज़र में औरत सिर्फ़ हिकु खेॾाणो आहे रांदीको आहे तफ़रीह जो सामान आहे तूं छा थी चाहे त मां तोखे हर ॻाल्हि ते छुराक छॾे ॾियां असल में तोखे पुराणे इश्क जो दौरो पियो आहे इन जे करे तुंहिंजी ज़बान कोड़ी थी वई आहे तूं बार बार कबीर जो नालो छो थो खणी हू मूंखां वधीक तोखे छो यादि आहे छो त मूंखे हू हर वक़्तु तुंहिंजी अखियुनि मां ॾिसंदे नज़र ईंदो आहे मां तोखे छा न आहे ॾिनो पोइ बि तूं मूंखे कॾहिं दिली तौर ते ख़ुशि न ई नज़र ईंदी इहो सभु कुझु न कमीणे माइंड योर लैंग्वेज तोखे जेको बि चवणो आहे मूंखे चओ तोखे को बि हक़ न आहे कबीर जे लाइ ईअं ॻाल्हाइण जो मूं ते पंहिंजी बाहि कढी वठ मां तोखे कबीर जे लाइ गुथा लफ़्ज़ ॻाल्हाइण न ॾींदमि मूं इहो ई चाहियो पए त तूं पंहिंजे असली रूप में मुंहिंजे साम्हूं खुली अच तूं दिली ॻाल्हि चपनि ते हाणे त इहो साबित करे छॾ त तूं मूंसां गॾु हूंदे बि रूहानी तौर ते कबीर सां वहम जो को बि इलाज न आहे इक़बाल मां केतिरियूं बि वज़ाहतूं कयां पर तुंहिंजी सोच बदिलजण वारी न आहे तंहिं करे मां का बि वज़ाहत न कंदसि वज़ाहत जी का बि ज़रूरत न आहे छो त कावड़ में सच ज़बान ते अची चुको आहे पर पोइ बि मां निभाईंदुसि छो त शादी गुॾे गुॾी जी रात
मुझी सोनी दिए ना हाणे गुस्सो खत्म भी कर। मां का नाराज थी बोआ छा? मूं सस जे रोज़ जे ताननि खां बेज़ार थी अशफाक खां तलाक वरिती। सोचम पंहिंजे घर वञी सकून जी ज़िंदगी जीअंदसि। हिते तव्हां साॻा ताना ॾेई सतायो थियो। जेकॾहिं मां तव्हांजे मथां ॿार आहियां त तव्हां भाभी कूंज खे धीअ ठाहे अखियुनि में विहारियोसि। मां हितां हली वेंदसि। फरवा ये चरन वाली ॻाल्हियूं न कर। भला तू हितां छो वेंदी ऐं केॾां वेंदी? ख़ुदा जी दुनिया वॾी आहे अम्मी। जेकॾहिं को बि रस्तो नज़र न आयो त पाण खे संड में वञी उछलाईंदसि। हूअं बि हे ज़िंदगी कंहिं कम जी न आहे। फरवा हे ॾिस मां तोखे हथ थी ॿधां। अहिड़ियूं जीअ जोड़ण वारियूं ॻाल्हियूं न कर। उथी धीअ गुस्सो ख़त्म कर। कोन थी विसरी सघी दिल छा करे। उभ में केॾाक कर चंड खे घेरे रखन। पोइ बि रातनि जो लिबास मींहं में आलो न थे। मां गुलाबनि में फुटी महक खे मेड़ण घुरां। तू अलाए कंहिंजे अङण नाज़ुकूं वांगर फुटी। टार साॻीअ में टिड़ो रोज़ मुंहिंजी दिल भरे। कोन थी विसरी सघी दिल छा करे। वार वेड़े थी घुमी वाव विचण रहे सिंगी। ॾींहं जो सूरजमुखी मोह खणन तुंहिंजे तरफ़। को त जादू रूप में तू लिकाए थी हली। आऊं हिकिड़ो कोन आहियां सभु ख़ल्क़ तो ते चरी। कोन थी विसरी सघी दिल छा करे। दिल छा करे। टार साॻीअ में टिड़ो रोज़ मुंहिंजी दिल भरे। कोन थी विसरी सघी दिल छा करे। वार वेड़े थी घुमी वाव विचण रहे सिके। को त जादू रूप में तू लिकाए थी हली। आऊं हिकिड़ो कोन आहियां सभु ख़ल्क़ तो ते चरी। कोन थी विसरी सघी दिल छा करे। दिल छा करे। हुनजी नज़र में दुनिया जी सभ खां ख़ूबसूरत छोकिरी। हुनजे बदिरां मूंसां बि वेठी आहे। इहा कबीर जी ज़िंदगीअ जी वॾी में वॾी ॻाल्हि।